तो जय जोहार संगवारी हो, हमन निकल गे हन तेंदू नाला बाजार जाए बर, छोला ओला धर के। एदे गाड़ी में देख सकत हो, एदे गाड़ी डिगमिग डिगमिग करत हे, मौसम घलो खराब हे। अब प्रमोद बैठे हे, हैंडल संभाल के कहत, नहीं संभाल सकत हे। अब ये हरे झंडा तालाब के खतेड़वा रोड देख सकत हो आप, एकदम चोरो बरो हो गए हे। तो फाइनली हमन पहुंच गए हन एदे तेंदू नाला बाजार, एदे हमन गाड़ी ल खड़े करत हन, अब जाबो सामान ले बर। अउ देखत हन कि चार दुकान अउ कहाँ भीड़ हे, बीच में कुकुर ह एकदम अड़ंगा डाल के खड़े हो गए। भजिया दुकान घलो भयंकर भीड़। हमन ला लेना है फूल गोभी, तो फूल गोभी खोजत हन। अबक तबक फूल गोभी वाले कर आगेन अउ नपा घलो डरेन। अउ टमाटर के रेट कम हो गए हे। ऐसे तैसे करके मिर्चा, भांटा, बंगाला एवं तेव ले बर अउ हमन ह आगू डहन बढ़े हन, त गणेश चंदा वाले मन ला देखेन, तहन हमन ह निकल के आ गेन। ऐसे तैसे हमर झोला भर गे। एदे हमन झोला भर गे हे, अब हमन ह निकले तैयार होवत हन, अब घर जाबो। ऐसे तैसे करके हमन पहुंच गेन पटपा। पटपा में मम्मी रांधत हे एदे सुहारी, ओमे तब्बू ओला हेल्प करत हे। तो इही कली वीडियो ला आज के हमन समाप्त करत हन।